जय धरम, जय धरम। दोस्तों, बहुत खुशी की बात है कि आज हम लोग ब्राम्बे सरना में बृहस्पतिवार के दिन में जमा हुए हैं और अपने सरना धर्म प्राकृतिक धर्म है, इस धर्म के प्रति हम लोग का जो जुड़ाव और लगाव और जिस तरह से यहाँ से सुख, शांति और प्रेम और अच्छाई और सच्चाई की राह पर हम लोग चल रहे हैं। सभी लोगों से यही एक संदेश देना चाहेंगे कि आज हमारे प्राकृतिक धर्म है, इस धर्म के प्रति हम सभी लोगों को सकारात्मक और पॉजिटिव सोच रखते हुए महान सोच रखना है, क्योंकि आज हम देख रहे हैं कि अपने ही सरना समाज के लोग, सरना धर्म के लोग अपना ही धर्म का आलोचना करते हैं, निंदा करते हैं। ये बहुत ही बड़ा कमजोरी है। कहते हैं कि जिस समाज के लोग अपना धर्म के प्रति नकारात्मक सोच रखते हैं और गलत बोलते हैं, उसका धर्म में बहुत समय लगता है आगे बढ़ने में और बहुत टाइम लग जाता है। उसी तरह से हमारे सामने जो सुकरो धर्म दीदी है, इनका नाम बहुत होता है, मेरे पास भी इनके नाम लेके बहुत सारे संदेश और बहुत सारे बात निकलता है और पूछते रहते हैं कि सुकरो भगताइन जो ब्राम्बे से कौन है, किस तरह से वो है, उससे बात कराना है बोल के आज मैं उन्हीं के सरना में आए हुए हैं और हम उनसे बात करना चाहेंगे कि इस सरना में बहुत सारे दूर दूर से आते हैं और दुख हो, तकलीफ हो, समस्या हो, पीड़ा हो, मन्नतें हो, हर चीज पूरा हो रहा है। तो हम चाहेंगे कि नीन तेंगय कि ई सरना नू गेच्छा गेच्छन ती बरनर और नम्है धर्म के प्रति ना आलर बहुत सारे निंदा शिकायत ननर नम्है आलारिन और नम्है आलर दिम, तो नम्है आलारिन और दूसरारिन कुछ संदेश बढ़िया से तेंगय ई चाला ती। जय धर्म। तो ई चाला नू बहुत सुंदर चाला आयो गही आवाज मनी, एन बओन होरमाई ती कि लेके ई ब्राम्बे चाला नू एकासे आवाज रई, अन्ने हुरमी चाला नू आवाज बरओ, मगर धार्मिक ननू आलय अच्छा मन्ना चाहिए। आर गही मन नू, आर गही विचार नू और आर गही सोच नू। इन्ना अच्छा अच्छा विचार चिआ गे आवाज एकासे बरई, एन तो अनपढ़ रहचन, पढ़ा लिखा मा रहचन, और एंग्है मझी बहुत कोहा समस्या मंजा, और बहुत एंग्है गने इन्ना हुरमी चीज गही दुर्घटना मंजा, तेंगोन होले तो एंगा गे लग्गी दिन भर तेंगोन अन्नु कत्था मल मुंजरओ, अन्ने बग्गे आवाज रई, मगर एन कम समय नुम तेंगर की होरमाई गही बातन, इसन लेके जेतना दुख आलय बरनय, तकलीफ आलय बरनय, और सरना नू एन होरमर ती बओन कि लेके इन्ना ख़द्द ख़र्रा बाल बच्चन होरमन सरना गही डहरेन एदना चाही। इन्ना जनम चिच्चकत, करम नंजकत ई सुंदर धरती नू, तो आरिन धरम करम तेंगना जरूरी रई, और लेके नम्है पूजा पाठन हूँ तेंगना जरूरी रई, और लेके नायग मुरई ती हूँ बअना एंग्है जरूरी रई कि नायगर गही पुजारी अड्डन हुरमी अड्डा ती बचेत नन्ना गही बेड़ा ननोर, अबड़ा हूँ काम रई, अबड़ा हूँ नम्है रई, हुरमी अड्डा बहुत अड्डा नू लड़ाई मना लगी धार्मिक अड्डा गही चलते, बहुत अड्डा धार्मिक अड्डा गही चलते, दूसरा झंडन गड़ना गही चलते, दूसरा पूजा नन्ना गही चलते लड़ाई। मगर आलय एंगन बहुत तरह गही इसन हूँ बअनय। गुरु तेम्है लेके बेस चाहे बेकार अक्कुन लेके धरम गुरु बंधन तिग्गा गर दिम गुरु रआ चाहे आर गही तिंका डहरेन में एकरा और ई गेच्छा अड़सतरा। अक्कुन उड़ीसा, बंगाल, छत्तीसगढ़ एम हूँ कुद्दकम धार्मिक गही नलख ननर की चाला आयो कुत्ता चा और अक्कुन ब्राम्बे चालन हूँ अक्कुन गूटी बहुत पद्दा नू, एका पद्दा नू बिल्ली लग्गरा, आ पद्दा नू इन्ना केच्चा केरा, और ई पद्दा नू ख़ोख़ा ख़ोख़ा नुम धार्मिक गही मंजा, मगर ई पद्दा नू इन्ना जगरूके रई अक्कुन गूटी, तेन बओन कि एन्नेम हुरमी पद्दा नू जगना चाही, और आलय गही दिमाग नू, ध्यान नू, ख्याल नू उल्टा पल्टा सोच बिल्कुल मल मन्ना चाही। ने धरम गही डहरे नू बल्ला लगनय, ने नलख मल नलनय, आरिन नाम धरम गही रस्ता नू ओन्दरना गही विचार ननो, तबे नम्है धरम आगे विकास मनो। इन्ना नेका आलय धरम ननालनय, आरिन नुम इन्ना सिकत नन्ना गही बेड़ा ननय चिनय। नमा गे धरम गही डहरे गा ननु कादत, मगर आलारिन सिकत, असन सिकत दू ठो बोलोत, असन सिकत दू ठो बोलोत, ओन्टा स्टेज नू केरकत होले असन पैसा कौड़ी होना बअर की बोलोत, असन फलनी एन्ने ननी बअर की बोलोत, ई सब बेकार हिको। आलारिन सिकत नन्ना गलत हिको। ई चाला नू इन्ना जितना पगला पगली आलय बरआ लगनय, आर होरमय सुधर मनालनय। अन्नेम तमाम पद्दन ता चाला नू इन्ना सुधर मन्ना गही रस्ता रई। मगर धार्मिक ननू आलारिन एन बअन तन मन धन ती पूजा ननोर तो चाला आयो गही भक्ति आवाज इन्ना दव दव बरओ। एन इवंदा उल्ला मंजा केरा अक्कु एंग्है हूँ 10-20 साल मना काली भक्ति मंजका। इन्ना धरम डहरेन एदचई और एन आर गे नलख नना गे, नना गे इन्ना चाला आयो चुनचा। आर गही आवाज सवाल तिम एंगा गे शक्ति बरचा। मगर इन्ना लेके बहुत आलय, ई आलय हूँ शिकायत नन्नय, बहुत तरह गही मेन्ना मनी कि लेके इन्ना दव दव आलय दिम, बढ़िया बढ़िया आलय दिम शिकायत नन्नय धर्म गही विशेष नू। मगर हुरमा आलर धर्म गही नलख नना तभी मी धर्म गही गेच्छा परदा लगी। अख़आ बल्ला हुरमा आलय थोड़ा मोड़ा नलख नना नय। से ले ने बल्ला नय अरी नीम मेख़े और ओन अड्डा सरियार की दव ले तेंगे धर्म कत्था ना ठीक हिको, मगर पीठ पीछे शिकायत नना, पीठ पीछे गाली गुप्ता नना, ईद गलत ली। और मला तो ओन अड्डा ओक्कर की दव ले नीम एन्ने नंदय, एन्ने नंदय तो सवाल गही जवाब चिआ गे हुरमी अड्डा तैयार नय। नेका पद्दा नू झड़ी मल बरई, आबरी लेके निमा पूजा नना ती नय। होले एकासे पूजा नन्नय, कौन हौसन अड्डा अम्मे तुंदनय। इन्ना करम हूँ उपास नन्नय, आरिन हूँ चेडार खोनय, लोटान धरनय और तीन बेड़ा धरती नू तुंदते तुंदते करम नू पूजा नन्नय, आ धरती गही पूजा कहरी। और एका बारी पूजा बहड़खा मल बरई नम्है मझी नू, झड़ी मल बरई, आबरी मुक्करी नम्मे तिन्ने कार गौन गुसन तुंदनय, चाला नू कानय, अखड़ा नू कानय, धर्म कुड़िया नू कानय, जितिया नू कानय, मड़ई नू कानय, तो तीन बेड़ा लोटा गने कुरनय, आद पहिले ता पूजा तली। अक्कुन तो नम्है धर्म अगुवाई रस्तन तेंगिये ख़ने नाम धर्म गही डहरे ने इक्कत। मगर नीम सोचार की, घोखार की, लड़ार की, बेद्दर की एरे एकासे धरती गही पूजा रई। अदिन ताब निम्है धरती गही शक्ति बरओ, ताब निम्है धरती गही पूजा नंदय अदही फायदा मनो। सरना काओ निंगा गे एन्दरा दुख दिम खतम मल मनो, निंग्है जिया नू दिम शैतान गही वास बरओ, एन्दरा फायदा निंगा। सरना धर्म ननालदी तो निंगा सारा चीज रोग दुख धर्म ती नूंडरी, ई अड्डा ती नूंडरी, चाला अड्डा ती, ई चाला अयो चाल चिच्चा से ले चाला कमचय नमा ई ख़ेख़लन पूजा नंदत, मन्ने मासन पूजा नंदत, ताका फूली गही पूजा पाठ मनी, एन जरूर हुरमी नखा लगेन, मगर तब लेके बेस बेकार आलय, इन्ना गलत अम्बे बोलआ और गलत आवाज अम्बे नना, इसन कितना गिच्छा गिच्छन तड़ंग बड़ंग मंजका लय, दुखी आलय दिम इन्ना बढ़ाम्बे सरना नू बरआ नय। नेका गे सुख रई आर कभी मल बरनय बढ़ाम्बे चाला, मगर नेका गे दुख रई आर बरनय, मगर बहरी ता आलय, दूसरा आलय, बने कि बढ़ाम्बे ने एन्दरा रई ख़ने कादय, बढ़ाम्बे पद्दा काना दिम मल्ला। बहुत अड्डा ने स्टेज नू मेना लगेन आलय गही कत्थन, मगर नय अन्नु एंग्है जिया नू कुछ दर्द मल लगी। अरे बऊ आलय बाते रई, ननू आलय धर्म नन्ते रओ। जो सच्चे रई अदही दिम जीत मनी। इस चलते धर्म नू गा लड़ाई और झगड़ा मनते रई, अदिन नमा होअर की मल्ला काना। नेक अफन हेअर की एकनय आरिम धर्म गही नलख ननय। मगर ई चाला नीम दब गालय बरनय, गोट्टे राजी ता आलय बरनय, पगला पगली का बंगाल ता पगलरार की मल बरचय, अइय्यन ता हूँ लेके चार पाँच झन आलय कोड़े मंजय, का लेके नेपाल ता आलय मल बरचय, अइय्या हूँ इसन अड़ुंग बड़ुंग मना आलय कोड़े मंजय, बाल बच्चा हूँ मंजय। इन्ना बहुत आलय गही मंजर गोट्टे नू लेके इन्ना नेखय नुकरी मल लग्गलय, नेखय बाल बच्चा मल मनालनय, नेखय इन्ना काम मल बनालय, इन्ना कोर्ट गही, कचहरी गही, हाई कोर्ट गही, सारा काम थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी, सारा काम इन्ना इसन तमाम मना लगी। अदी ती एन्दरा चाही। ओन्टा बकरा जो खड़ा नंदय 5000, 10,000 लग्गी, असन 50 रुपया गही झंडा खेंदर का काम मना लगी। तो अदी ती एन्दरा चाही कुँड़ुख़य गे। अन्नु कुँड़ुख़य गही दसन पोल्लो आलय। मगर एंग्है का नमन बऊ आलयन बआ चाही। और शिकायत ननू आलय नना चाही। मगर जो धर्मिक ननालदत आर गही जिया नू खोट कभी मल बरना चाही। जिया नू नीन आगेम खोट ननय आलयन शिकायत ननोय तो धार्मिक काम मल मनी। धर्म काम नू जियन तन मन धन ती धर्मेस मइय्याँ रीन मनर की, चाला अयो मइय्याँ रीन मनर की, अर्जी और बिनती नन्दत, तो अन्नेम नमा गे इन्ना बिसहेर गही रस्ता हूँ इदिम हिकौ, भूतेर गही रस्ता इदिम हिकौ, और पच्चुर गही हिकौ, ख़द्दय गही हिकौ, होरमा आलय गही धार्मिक रस्ता इदिम हिकौ। इन्ना नेकिम बल्लय और बिसहेर सिखरे ती अड्डन बरओर, तो आद जरूर नोनरओ। से ले आरिन किनार नेकन हूँ मल्ला नन्ना। धार्मिक अड्डा इसा अड्डा हिकौ कि अड्डा लंगड़ा, लुल्हा, लंगड़ी, लुल्ही, होरमा आलय गही अदस्तान अड्डा हिकौ। इसन बरचका ता अपने अपने नू होरमाय गही जिया नू कुरओ, होरमाय गही जिया नू दव मनो। इसन चाला अयो केतना सुंदर आवाज, एक महीना 11 दिन एन हूँ उपास नंजान। कंके लेखा मंजकी चखा यार की। मगर इतना बढ़िया बढ़िया आवाजन चिच्चा, इन्ना गूटी दौला मंजा, नेकन लड़तार गिन, नेकन झगड़ार गिन नन्ता, नेकन सिकेतर गिन नना, लेकिन तिंगने नेकाय काम स्टेज निंगन काला की सुकरो सिकेत ननी बार की। मगर बहुत आलय गही सिकेत मिंद्री बार ननो। इसी चलते धार्मिक ही काम ननो आलय गही बिल्कुल सिकेत मल नन्ना चाहिए। धर्म काम ननोर आर एन्दरा मन्नय, आर गुरु गुरुआइन की रूप नू मन्नय। आर निंगनुम सिकेत ननोर, आरिनुम सिकेत ननोर, ई तो गलत तली। या सिकेत नन्ना, और ई जिया नू लग्गी कि लेके सिकेत ननर की नीन एकसन कालोय। नीकिम अगर काम बहिन बल्लय, या काम भइर बल्लय, तो आरिन निंगा समझौता नन्ना गही जरूरत रई। एकासे समझौता ननोम, एकासे आरिन धार्मिक नन्दरोम, ओन्टा ओन्टा आलय इसन रोग मना ले आरिन एंग्है गुसन बरआ ले कत्थन मेना मेना बुच्छा हेद्दे ता आलय। गोट्टे राजी ता आलय बरनय, तो गेच्छा गेच्छा ता आलय एन्देरगे बरनय, आर गही दुख खतम मनी, बढ़ाम्बी चाला नू इस चलती बरनय। ई बढ़ाम्बी चाला नू अरकन ती तीन बीपे बरते बरते केतना सुंदर सुंदर कत्था आवाज बरई, केतना बढ़िया आर गही जिया नू लग्गी, ताब आलय बरनय। तो दुख आलय बरआ लनय और ओन्टा ओन्टा दुख आलय बरआ बरआ आरिन इन्ना सरना नू काम ननालदम, सरना नू अरगआ लदम। तो आलय गे दिक्कत लग्गी। इन्ना लेके आलय कमबअनन मनी एरना एरा, दू पैसे एमा गे कुल बहियार की नी हूँ मल चलरोर। ओन 2000 रुपया चिआ लगनय, अदी करनय, एमा गे हूँ आर गे मी सुख चैन ख़क्खरा ले, एम हूँ ननालदम, एमन हूँ मेख़ालनय, प्रार्थना नन्तालनय, बिनती नन्तालनय, ने झंडन गड़तालय, ने एड़पन प्रार्थना नन्तालय। अरे भाई, 2000, 3000 रुपया चिच्चे, चार झन केरकम का रुपया मनी एमा गे। मगर तब लेके एमा गे रुकड़ी उरखा लगी अइय्या ती, रुकड़ी काना ने एमा अइय्या ती काम हूँ मना लगी, धर्म नलख हूँ मना लगी। तो सोच अन्ने मन्ना चाहिए। हेअर की कुल बइयन हेअर की नी हूँ मने एकोर। और इय्या दव दव रस्ता, दव दव डहरे इय्या ती बिचार मनी। आलय बुद्धि ची चाला आयो। चाला अड्डा नू बरओर ख़द्द ख़र्रन ओन्दरके, नीम बरके अक्कु करम अंड़सा लई, करम नू उपास पियास ननके, चाला आयो गही नामे ती नाम पूजा नन्दत, करम गही नामे ती पूजा ननके, इन्ना लेके जितना नम्है रोगे पाप रई, अदिन इन्ना सात समुंदर करम डैर हूँ इदरा काली। इसी चलते नम्है आलय करमन मनचय, इसी चलते पूजा पाठ नंजय, ताका फूल एंगन चाला आयो तिंगी, हुरमी मन्नेन ती बग्गे करम मन्ने ती ताका उरखी बई, और ताका उरखी बई, और करम मन्नेन से ओचका ती निंगा गे आशीर्वाद बढ़िया रई बई। आ मन्नेन इन्ना पूजा पाठ नन्नय, करमन एन्देरगे मनचय नम्है आलय बओन होले, तेंगा लगिया चाला आयो, कि लेके इन्ना सात समुदर, सात समुदर नू निंग्है करम बोहबई, रोगे पापन पद्दन तक चिड़ा मचड़न हुरमिन बोहबार के सात समुदर हुई। इसी चलते करमन सेचय और इन्ना लेके डंडी जो पाड़दत, आद नम्है ओन्टा चाला आयो गही देन हिकौ कि आ डंडी नू नम्है शक्ति रई और आ डंडी तिम करम डंडी नू नेका भरनी हूँ मनी कई, नेका दव दव बिचार डहरे हूँ ख़क्खरी और जियन हूँ करम पाड़दत होले नम्है जियन हूँ खुशी लग्गी, झड़ी हूँ बरई। और अदिन नेम डंडी पाड़ार की नाम करमन इन्ना पूजा पाठ ननर की केतना सुंदर ती सात समुदर बोहबादत। आद ख़ेस्सी ती ख़िल नू कीड़ा मोकड़ा मल मनी, इन्ना पद्दा खेप्पा नू लेके रोगे पाप मनी मनी, इन्ने लेखा आवाज चिई। से ले एंग्है कहना मनी कि लेके दव ले पूजा पाठ नने और धर्म नलख नू बरे। चाला गुसन बरओर, जेतना ने बल्लल नय, अड़ंग बड़ंग पगला पगली मनाल नय, लंगटा लंगटी मनाल नय, काके नू कोड़े मल मंजय, आर इन्ना बढ़ाम्बी सरना नू कोड़े मनाल नय। इसी चलते चाला चाला नू आलय मेख़नय, बहुत चाला नू मेख़नय, असन नैगय बअनय, कि एम्है पद्दा नू चाला नू मल अरखनर, इन्द्री मनो धीर ने रिक्सो। तिम बइन कि चाला आयो बुद्धि चिच्चा, चाला नू आलय रिम अड़गा गे, बढ़बा गे और आलयन समाजन खोंड़आ गे। तो खोंड़आ गे चिच्चा बुद्धि एंगा रुपया कमबआ गे मल चिच्चा, एंग्है कूलन एरा गे मल चिच्चा। से ले लेके एंग्है कहना मनी कि एका पद्दा नू लेके मेख़नय, आ पद्दा नू कालेन आरिन तेंगेन, कि एन्ने लेखा धरम रई। एंग्है अरखत आ पद्दा नू भक्ति भी मन्नय कने सरना गही, और अच्छा से पूजा भी मनी, एंग्है कोरचका ती एका पद्दन हूँ अड़ंग बड़ंग अरगय मना, एका सरनन हूँ अरगय मना, और अड़ुंग बड़ुंग मन्नय कने ती एन जिम्मेवारी होई। एन मल अम्बिन चेन दूसरा आलय लेखा। इन्द्रिम अड़ुंग बड़ुंग मनोर, तो अदही मइय्याँ एंग्है गुसन बरके कालके डहरेन एन तेंगोन। तो नेखय दिन हिकौ कि गुरु गुरुआइन गही दिन हिकौ, एन आरिन सिकत मना नेन आर गही दिन तिम एम ई बग्गे झारखंड नू फैल रई और एम पूजा पाठ ननालदम। आर इती छोटका गुरु हूँ मन्ना चाही। और तोर गही गने भर राजी थोड़ी चलरओ, होरमय गने चलरओ। से ले लेके होरमत गे काम नन्ना रई, होरमत गे धरम काम नन्ना, आगे तरा बरा और दव दव बिचार चिआ, नेक सम्मान मना ले सरना अड्डन बरगा, अक्कुन तमाम पद्दा नू सरना नू मल काला लियर, और कालर की अम्बकर रअनर सुरु ननर की आ पद्दा नू काला काली न जागरूक ननालदम। कि ना गलत काम ननालदम, इन्ना दव दव काम नना, एकसन हूँ लड़ाई ना, झगड़ा ना, मारा ना, पीटा, इमदा साल मंजा, 20 साल मना का लगी, एकसन हूँ आर गही सिकैत मना, और एकसन हूँ लड़ाई झगड़ा मल्ला मंजका, एकसन हूँ दू दू तीन तीन अड्डा मारा पीटा नना गे खड़ा मंजर असन सवाल गही जवाब, ओन्टा ओन्टा अनपढ़ रअदम मगर चिच्चिका, एम बअदम एम्है गने सवाल और जवाब नना, एन्दरा गही जवाब मेनोर अदी गही सवाल एम मान चुम होले मल मार पीट ननके, एम्है गने हुरमी किसिम बितचा। आ से लेखा होरमत गही मइय्याँ ओंगोन बरओ। नेक अपन हेअर की एकोर मला आरिन धरम गही नलख ननो। छोटा छोटा कटकन सिकत नन्नन धरओत, केबनन धरओत होले नम्है समाज मल परदो। नेकन हूँ सिकत मल्ला नन्ना, खा चाहे बल्ला होरमर धरम गही नलख नना, और होरमर सरना नू बरा, आयो बाबा ख़द्द ख़र्रा भाई बहिनारिन होरमरिन तेंगा, और दव दव नलख नन्ता, कि होरमर गही रोग दुख खतम मनो, कोहा कोहा बीमारी खतम मनी, कोहा कोहा दुख खतम मनी, कोर्ट कचहरी काम मनी, छउवा पुत्तर मन्नर, इन्ना लेके होरमर गही नुकरी काम मनी, एकसन बकरा लगल असन ओन्टा 50 रुपया गही झंडा ती काम मना ले तेंदरा चाही कुँड़ुख़र गही। इन्ने लेखा नलख मनी, और इन्ना झंडा नमा गे एरा, जनमिक नम्है हुरमुल्ला मनी, मिर्ती हूँ हुरमुल्ला मनी, से ले लेके नेखय एड़पा नू झंडा मल्ला, आर गे एड़पा नू नीम गड़आ चिआ, हुरमुल्ला गड़आ, ना धूत ईद मल्ली धार्मिक हिकौ, आ इदिन गड़आ चिआ, बस आ झंडन गड़ओय चिओय, अम्मी तुन्दे हेलरा कब आलस गही तबियत खराब रओ आर अपने कोड़े मन्नर कानर। इस चलते लेके नन्ना जरूरी हिकौ नमा गे। इबड़ा चीजन नमा अख़ना हिकौ, और इसन आइंदा आलर मल बरनर, इसन एका गे रोग रई, दुख रई, तकलीफ ती परेशान रअनर, आरिम बलनर। इन्ना खर्चा एमा गे ओन 2000 चिअलनर तो भी, मल चिअलनर तो भी एमा गे आरिन समझाना रई। अम्बना मल्ला, इन्ना आर पैसा मल चिच्चर ता खेअलनर दुख गने ते एम अम्बोम चिओम मला, अन्ने धरम काम मा मनी। इसन पैसा चिअलनर तनी मनी तो भी मना ले, मल मना चिअलनर तो भी मना ले। मगर अन्ते कुल बइन हेअर की गने हूँ मल कालो, थोड़ा मोड़ा तो चाही होरमर गे रस्ता खर्चा, स्टेप गही करन मनी। से ले सिकत ननू आलर नना चा, बहुत आलर बहुत आलर स्टेज नू इन्ना ब्राम्बे पद्दन एन्दरा रई ख़नकादय, बहुत बात मिंद्री ता बोला गे कि ब्राम्बे पद्दन एन्दरा रई ख़नकादय, मगर ब्राम्बे पद्दन एन्दरा रई अदिन ने अख़ा बरआ लगनय, आरिम अख़नय और आरिम इन्ना दुख और तकलीफ एकासे तरकुटी मनालई अदिन अख़नय। से ले नेकन हूँ सिकैत मला नना, एन हुरमी गुसन धरम अड्डा काले, चाला नू काले, मुड़मा नू काले, एकसन निमा पूजा नना तो असन काले, मगर अपना जियन नू रई। एन अख़ाई बल्लाई हुरमाई गुसन काले, और हुरमाई की कत्थन मेने, और लेके हुरमाई गे रस्तन तेंगे, तेंगा गेम चाला आयो बुद्धि चिच्चा, समझा गेम चिच्चा। इन्ना ई पद्दन इन्ना तंगआ इसन इन्ना मन इतरा भक्ति मन्ना होले कुन एरा दी, दू दू ठो चाला निंग्है, दू दू ठो जन तीन ठो चाला निंग्है पद्दन। एन्देरगे का चाला नू मन लज्जा गुरपेन मेने नालय ती। और पद्दन अक्कुन गुरु गुट्ठी रअनय, चेला रअनय, गुरु रअनय, फिर समाज ही काम ननालनय। आर गे पद्दन एन्देरगे मल्ला। एका एका पद्दन अक्कुन बहुत पद्दन बिल्ली दगचई, आ पद्दन तेभरआ कालई, एन्देरगे तेभरआ लई। ऐ तो नमा गे अख़ना गे जरूरत हिको। आलयन सिक्कत नंजकु मल मनो, नेकन हूँ सिक्कत फिक्कत अम्बे नना, और बढ़िया बढ़िया कत्थन तेंगे और होरमे गुसन आर गे। नया नया चाला नू अक्कुन एका पद्दन मल्लर का पद्दन अक्कुन तमाम पद्दन 10-15 ठो पद्दन इन्साल अरगाचकम। हुरमी पद्दन नू नया गने पूजा पाठ ओक्कर के ननर के अरगाचकम। अक्कुन अच्छा अच्छा सा लेके पद्दन कोरथला पद्दन अड़ंग बड़ंग कभी भरनी मल मनी। अड़ंग बड़ंग सवरी मल मनी, अड़ंग बड़ंग भरनी मल मनी। तंगा गे जानकारी रई। धर्मे चाला आयो बुद्धि चिच्चकी दू कड़ी जरूर के एकासे ने अड़ंग बड़ंग मनी अदिन। तो अड़ंग बड़ंग सवारी एन्देरगे बरई, हुरमी देवतन पूजा ननोय अड़ंग बड़ंग तो भाई गलत गलत सवारी बरई, नेखा मइय्याँ शैतान वास मनी के। सरना नू शैतान मल्ला, अद नम्है मइय्याँ शैतान रई। इसन गा धरती चाला आयो नम मानन बदलाव ननर के बरदत। इसन अगर ने अद फलनी बिसही दिम हिको बअर का अन्नेम चिलरनुम किबनुम बरई तो निम्है पूजा नंजकय कोई मनिया तमारो। पूजा नना बरनय होले जियन एकदम हरा भरा ननी। धर्मेस मइय्याँ रीन मने, चाला आयो मइय्याँ रीन मने, एकदम चाला आयो आनंद लग्गा हेलरो, निमा गे एकदम खुशी लग्गा हेलरो, निमा चैन बरआ हेलरो, एड़पा पल्ली परिवार सुख चैन रआ हेलरो। एन हूँ धरम नलख नना बल्लालियन, एन खुद के बलियन, चाला का और अरखी और बार की। मगर एंग्है मइय्याँ इतना तकलीफ और संकट बिच्चा ओकर बाद नू, जैसन इदही भरनी मंजा और आवाज मंजा, इन्ना गूटी हुरमी नलख नना ले, मगर नेकन लड़तार गिन, नेकन झगड़ा ननर गिन, नेकन सिक्कैत गिन नना। एन धरम गे अगुवाई काम ननोन और चर्च वाले नसन कालर की सिक्कैत ननोन, चर्च वाला नसन ननोन, ई धर्मी काम हिको, ईद कभी धर्म काम ननोन। से ले नेकन हूँ सिक्कैत मल्ला नन्ना। अक्खय छे बलचय होरमय गे रस्ता इदिम हिको, बिसई हो, या भुतई हो, या लंगड़ी हो, या पच्चो हो, या ख़द्दे हो। होरमा ख़द्द ख़र्रन मेख़ेन, होरमा ख़द्द ख़र्रन बारे पूजा नने, होरमय पूजा पाठ ने, करम होरमय दव लेका सित्ती किचका दिन तेंके ख़द्द ख़र्रन, इले परबन एकासे मन्ना रई, नम्है ख़द्दिन एन्देरगे मन्ना, हुरमिन तेंगे, एंग्है कहना ईद मनी। से ले दव दव इसन, इसन बेस आलय मल बरनय, इसन दुखी आलय दिम बरनय, तकलीफ आलय बरनय, तीन बिफे बरते बरते ई चाला नू सुधार मन्नय काने। आरिम नेका गे विश्वास लग्गे, आरिम एमन मेख़नय, एम्है थोथना चिक्कन एरर की मल मेख़नय। इन्ना लेके असन दुख खतम मनी, से ले एमा गे ओन 2000 कच्चा हूँ चिअनय और मेख़नय एमन। इस चलते एम कुद्ददम और कादम। इन्ना गूटी गोट्टे राजिन कुद्दलदम, मगर चीर अच्छे अरगी चक्का चाला आयो गही दुआ ती। इन्ना गूटी और अगर पाप काम ननोम, तब तो खतम ही मनोम एम हूँ दखने। अगर पाप काम नन्ना होले अक्कुन 20 साल, 10 साल एम्है ई सब मल चलरओ गने। एम एन्देरगे ननोम, धर्मी गही काम नना इत्तो और नीम पापी काम ननोय। ने कफन आर की कौर आरिम धरम गही नलख ननोर, और इसन दव दव बिचार मनी, दव दव अद्दा मनी, नेका गे लड़ाई नन्ना मल्ला, झगड़ा मल्ला मन्ना, नेकेम एड़पा ती बरचका अदा यार, नेका जिया नू गलत रई, और अपने जिया ती सोच के एकदम चाला आयो मइय्याँ, धर्मेस मइय्याँ रीन मने, और एम्है एड़पा नू तकलीफ रई, दुख रई, चाला आयो तरकुटी नने बाईस तम्मिन होए, तीखलन होए, अदिन कभी कभी लव एड़पा नू धुवन धूप नने, आलय बअनय कि बहरी भर पूजा मन्ना चाहिए, भीतरी पूजा मनी होले शैतान बरई। एन आर ती मेना चाहेन कि लेके बहरी भर पूजा एकासे मन्ना चाहिए। इन्ना नेकिम हूँ भक्ति मन्ना आर गही देवता भीतरी भर रई का बहरी भर रई। इन्ना केतरा ने नय गे ती मेना चाहेन कि आ केतर भीतरी काली इतरा चुनी इतरा उक्की का बहरी उक्की अदिन मेना चाहेन। एन होरमय ती नय मेना चाहोन। एंगन एंग्है गने सवाल ननोर मलती एन हूँ सवाल गही जवाब चिआ गे खड़ा मनोन और मेनोन। इन्ना नैगय गही केतर नू बहुत ताकत रई, बहुत शक्ति रई। नैगय अच्छा, नम्है आलय बेस चाहे बेकार पूजा नंजय, झारार की गने नंजय, जिकाम नंजय, मगर धर्मी कड्डन जरूर बचबार कोई है। नैगरिन सिक्कत मला नन्ना, ओन्टा पद्दा गही रीढ़ नैगय मइय्याँ मनी, नैगस मइय्याँ बहुत ताकत रई, बहुत बल रई, मगर नम्है नैगस ई अड्डा नू कभी कभी पोल्दस समय चिआ, असिन दूसरी दरी मल्ला चिअना, पद्दा इन्ना है जमानो, तो नैगा दिम हगले चुत्रा बरी पूजा ननो, सन्नो पद्दा शांत असिन ननो। इन्ना कोहा कोहा गुरुर एन्दरन धरनय, गुरुरिन धरनय, कोहा कोहा आलय भगतरिन धरनय, और लेके पद्दन कमआ गे ओन्दरनय। 30,000, 40,000 रुपया चिअनय, 70,000, 80,000 भगतय गने कमतनय। भगतय कभी मल्ला मेख़ना पद्दा खराब मनो होले। इन्ना अख़ा चाहे बल्ला, इन्ना नैगस दिम पूजा ननो, सेका देवता खराब रई, अदिन बलनय तो मेन्नय नेका, एम आ देवता खराब रई, एन्ने लेखा पूजा नना एरा पद्दा बनी का मला। एम खुद तेंगा गे बिचार अदम। मुड़मा पद्दा नू चंडिन ख़ड्ड काचर अक्कुन मंजा बहुत साल ती। इसी चलते पगलरआ लियर आर। चंडिन ख़ड्ड काचर इसी चलते। अक्कुन चंडिन ने ओक्ताचा। एमी मला मुड़मा पद्दन ता पचगिर बरचर इसन दू दू गड़ियर मेंजर ख़न केरकम 400 रुपया चिच्चर मल टूटी ता भगतेन रहचा। 200-200 रुपया खटरकम और कालर की साला चंडिन एमदा ताकत रई, सरना लेखम सवारी, सरना लेखम आवाज। अदिन ओक्तार की मुड़मा नू अक्कुन, मुड़मा पद्दा नू ओक्ताचकम एरा अक्कुन पद्दा शांत रई। से लेखा नेखा गने उक्किया, नायगर गने उक्किया। खाली एम डहरे तिंकम, कि एन्ने एन्ने लेखे नना बा नेमी, एमा गे आवाज बरआ हेलरा, कि एकासे इदिन पूजा नन्ना रई, एकासे इदिन ओन्दरना रई, नेखा एड़पा ती ओन्दरना रई, और नेखा ख़द्द का चचंडे आर गे एड़पा ती पखना लूढ़ी खिंजर इमदा कोहा, खेतर पुना खेंताचका नायगर धाक डम्मा लेले ओन्दर केरकम ना, नेखा एड़पा नू ख़द्द का चरार गे एड़पा नू, और अंतल ओन्दरअर की फिर मुड़मा पद्दा नू ओक्ताचका। होरमा बाबा, पच्ची बाबा बगर दी। और एम सेवा नंजर, एम गा खाली रस्ता तिंकम और संगी रहचकम आर गने। तो एन्ने नन मनी, से ले बल्लोर बहुत पद्दा नू केतर मल कुद्दी, केतर मल चुई, एकोने मकुन्दो पद्दा नू केतर 8 दिन ती मल कोरआ लिया। आ पद्दा नू एन्ने ननके बाचकन अइय्या कोरचा, फिर ओन्टा पद्दा नू अइय्या मल ननदन अइय्या एन्ने मंजा। से ले लेके बहुत पद्दा नू एन्ने मनी। तो नायक बाबर बल्ला हेलरना होले हूँ, नीम बरओर तो एम रस्ता मल तेंगोम। सरना धरम ता आलर गुस्तर, सरना आलर मेन रओर आर बक्का हुरमी कोना कोना ता पूजा रई अड्डन तेंगोर। कोना कोना ता पूजा रई अड्डा रई, कुँड़ुख़र की काय अड्डा पूजा रई, अदिन तेंगोर, एन्दरा लग्गी अदिन तेंगोर, एमा एन्दा थोड़े मंजकम, एमा हूँ तो चाला आयो बुद्धि चिच्चा, ज्ञान चिच्चा, मगर लड़ओर सही ते धरती की शक्ति बरओ तबे एम आर हुरमिन तोड़आ अम्बोर। एन्ने लेखा गही आवाज इय्या बरई, एन तो लेके इन्ना नायगस गही द्वारा ती हुरमी पूजा मनी। पहले इसन नायगस इन्ना अंता नायगस मल बरदस ले महतो, मुंडा, पनभरा, अक्कुन इसन पद्दन ता कुक्कोर बरना रई इदा, अबूगर बरना रई रे, अक्कुन बेस चाहे बेकार एन्दरा एकदम रोगनी। पनभरा। पनभरा हिके ना, हाँ, ईर बिड़ा रे पूजा ननर, नायगर बरना रई, पूजा ननर रई, तो कुक्कोर पूजा नन्ता दम। एम पहले भगतन केतनो मंजकम, मगर नायक द्वारा इसन पूजा मनी। पहले नायगस पूजा ननोस, फिर अक्कुन रओर पद्दा ता समरू कुक्कोर, आर पूजा ननोर आखो, का एम ननोम पूजा। केतनो कोहा एम सम्हरालदम राजी, मगर एम्है नायगस ती कोहा एम मलकम। एम्है नायगस पहिले तब एम रअदम। से ले लेके भले मगे चाला आयो आवाज चिच्चा, नायगस की केतर एकासे काली, एकासे उक्की, करमन एकासे खंडा कानर, एकासे लोकनर, एकासे खतरा मल चिनर, एन्दरा चिअर की खंडनर, एमा हूँ जानकारी मनी। हुरमी चीजन एमा हूँ ख्याल रई अख़दम। और तिंगी से चलता अख़दम पहले का बल्ला लिखम। मगर इन्ना नायगस गही आलर बअनर की भितरी पूजा नन्ना गलत तली, भितरी पूजा मा नन्ना चाही, नाद बसओ, एन्ने बअनर। अगर निम्है जिया नुम नाद बसओ बओर तो फिर पूजा एन्देर गे नन्दय, गल नन्नम मल चाही निमा गे। एंग्है कहना ईद मनी। इन्ना लेके झंडा गही घर गने गे थोड़ी मनी। इन्ना नायगस गही केतर। इन्ना लेके कत्थे नू लेके नम उरखी 3 साल नू। 3 साल नू उरखी आके एतरन चुरगुता नू, पई चुरगुता नू, होअर के खन्ने मुंडा की कानर। नायग एड़पन बिद्दी, मुंडा एड़पन बिद्दी, पनभरा एड़पन बिद्दी, कोटवार एड़पन बिद्दी, इन्ना सुसरी, पनभरा, मुंडा, हुरमी एड़पन बिद्दी। आ केतर, और आ केतर नायग एड़पन काली, जब नाया बिद्दी चुनी 3 साल नू, काली तो एकसन अदगी खुशी लग्गी असन चुनी अड्डन, कि का अड्डा ठीक रई, असन काली और केतर खपी काली। खपी काली तभे एम असन दूसरा उल्ला फिर नायगस केतरन सिंगर पत्तर ननर के एन्ता खजरतार के असन ओक्तादस। ओक्तादस दूसरा तीसरा उल्ला गूटी केतर उठी, पूजा पाठ मनी। तो फिर बाहरी भर पूजा एकासे रई, भितरी भर पूजा, बाहरी भर पूजा एकासे रई, भितरी पूजा मल रई, आलर गे नाद मन्ना चाहिए। इन्ना केतरन नायगस धुवन चिअलदस, ओन टिप्पा अम्मे चिअलदस मला तो आस नायगस गा अगर ओन टिप्पा धुवन हूँ चिअलदस और अम्मे चिअलदस बिफे बिफे उल्ला हूँ मला, तो कुरुना नायगस के एकदम सुख सुधर रओ, कभी नाद हूँ तना केतर कोरआ मल चिओ, मगर एन्देर ननोय नम्है आलर, अरे एम्है नन्ना उन्दुल भर नन्दम बअनर तरमा नन्ना दा कोई कस बओ, मा ननु आलर। और नन्ना गता बार भी तम्है इकला मेन उल्ला मने उल्ला नन्नर दिमारिन दोष मल्ला चिअना आरतिम नाम रअदत। और आ होरमा पद्दा ता नायगर जब सरना बरओ तो अपने होरमर गे दिया कया दव लग्गो। मगर अन्ती अक्कु बरओर उन्दुल आर हूँ अक्कु अक्कुन अख़आलनर बल्लालनर धीरे धीरे मालर इन्ना समाज नू ने हूँ अख़ते मल बरचा। इन्ना बरआ हेलरनर सरना अड्डा नू तभी मालर गे दिमाग खुलरी। ओन अड्डा ओक्कनर, बोलनर, बतियनर, मेन्नर, खोजनर, कुद्दनर, लुंगनर, तभी बुद्धि बरी। तो बरओर धार्मिक अड्डा, उद्दोर लुंगोर, आर गे विचार, आर गे सोच अलग अलग रओ। आर गे कभी लड़ाई नना मल तुक्को, चोरी नना मल तुक्को, गलत नना मल तुक्को, शिकायत नना मल तुक्को। एकासे धरम काम नन्नर उजला माखर, एकासे आलारिन शिकायत ननर, एन तखा अम्बलदन आलारिन। एकासे शिकायत नन्नर। एंग्है बई ती हूँ ते एन हूँ तुड़िसा और मंगाल कुद्दन, मगर नीकिम तेंगना नेका तो फलनी स्टेज नू को अरगिया दर नेका नुम शिकायत नना लिया। एंगा कभी पोल्लोर तेंगा। मगर एन बहुत आलर गे स्टेज नू सरना बढ़म बिचालम के काला, तो अतरम के काला, तो अदी गुसन एन्देर के कादई, बहुत तरह की बात मेना लग, मेना रआ लगी। मगर ई जिया मान बली, बहु आलर बात तेन अधरम काम ननु वाले की कोई दाव मल्ला। तो ई अड्डा पूजा नन्ना अड्डा है कभी ना दो झनर गे। इन्ना लेके बाँह जड्डिन ता मइय्याँ, मइय्याँ गही खिचड़ी चिअनर, बाल बच्चा इस्ता दिम हिकनर, बरहम बेचालनन ता बाँह जड्डिन ता। और लेके चटवाल ता मइय्याँ गही आद, मइय्याँ ही तो दूसरा जे ती, और नम्है बबुस कुँड़ुख़ रहते, अस भंडरा छत्तर होदी ही नैहर पड़री, अक्कु नमा गा कुँड़ुख़ हूँ कमचर ता दिम बाल बच्चा ढेर उल्ला मा मनालियर, लड़ाई झगड़ा मुरुख मनालियर। एम बाचकम सरना नू बरई, सरना नू बरई और सरना नू पूजा ननई, होले एम बाल बच्चा मनोर मल मनोर अदिन मेन्दम। चाला आयो आवाज चिच्चा मनोर बिटी नेख़य बाचा मेख़कम। अक्कु चटवाल ता हूँ बाल बच्चा मंजर। से ले आर गही हूँ बाल बच्चा गही इन्ना खिचड़ी चिअलनर और बाँह जड्डी गही हूँ खिचड़ी चिअलनर दोनों झनर। और ई चालन तो बहुत आलर गही ख़द्द ख़र्रा मनालनर, बहुत आलर गही नुकरी लग्गालई, बहुत आलर गही कोर्ट कचहरी काम मनालई, थाना पुलिस गही काम मनालई। इन्ता मतलब तमाम एम दूसरा भगतर गुसन मल तीदन। सारा काम एंगा गे समरानर रई। जब सरना नू आरिन अरगा उनकन तो आरिन एंगा कोरे नना रई। नेख़य बीमारी दिम रओ, नेख़य मौत दिम रओ, आरिन नीम एन पोल्लोन कोरे नना। और खेअना रई अदिन हूँ तो तिंगियर की मान उज्जोर बअर की। अन्ने तरह की आवाज बरई इसन। इस चलते आलर मन्नर। एंगा विश्वास चाला अयो मइय्याँ रई, निमा हूँ विश्वास रई अड्डा नू, दव दव नलख मनी से ले अड्डा नू बरदर। एरा धार्मिक ननू आलर गही मइय्याँ फूट मल रओ, आर गही मइय्याँ गलत सोच मल रओ मला, त आर हर कामा ननोर। अक्कुन नीनिम पप्पी रओ, नीनिम गलत रओ, ती बग्गे आलारिन एन समड़ा कभी पोल्लोन। इन्ना सिकेत ननोन नीनिम धर्म नना गे, आलारिन तो एंगा, एन आलर गे आशीर्वाद बढ़िया चिअना चाहिए, आर गे दव बिचार मन्ना चाहिए, चाला अयो दव दव लड़े, दव दव पूजा पाठ नने बओन कइन, आरिन सिकेत ननोन, आरिन केबोन होले आर गही मइय्याँ एन्दरा, खने आवाज का सवाल का पूजा गही मनिया ता मनो। पूजा नना बरदा ता एकदम आर गे एड़पा पल्ले नू सुख चैन चाही और दव ले मेल प्रेम से बरई। इसन हिसगा पोटोंगा ने एकदम अम्बर की पूजा नने। बिसई इकने चाहे भूतई इकने आरिन हूँ नीम अम्बना रई। आर गही नामे ती हूँ नीम प्रार्थना नने, आर गही नामे ती हूँ नीम पूजा नने। हॉस्पिटल नू रअनय, बहुत आलर कुन हॉस्पिटल तरा रअनय, आर गने हूँ लेके लड़ाई झगड़ा मनी। होले आर एन्दर बअनय कि एम्है नामे ती पूजा ननय ची, एम्है नामे ती अम्मे तुन्दय ची, बरे शांत मन्नय कने आर गही नामे ती प्रार्थना ननोय, आर गही नामे ती ओन लोटा दू तीन टे अम्मे चुरकोय ची, अन्नुम आर शांत मन्नय। मगर इन्ना पूजा अख़ी के ने चार कोंड़ा एन्दर गे अम्मे चिएन, चार कोंड़ा एन्दर गे अम्मे चिएन के तुन्दनुम, तुन्दनुम में तीन बेड़ा तुन्दो याद और धरती की पूजा कहरी। और बल्लल दयार मेन के एन सवाल की जवाब मान चिओन तब मला बओर। के एन्दर गे एन्ने पूजा मने अदिन। नीम अम्मे तुन्दा दिम कादय झड़ी मन बरी होर कौने गुसन तुन्ददय। तीन बेड़ा लोटा नू तुन्दोय। मन्नेन हूँ कादय दरा नी जितिया मन्नेन कादय दरा किय्या किय्या तीन बेड़ा किर्रय। मड़ई नू कादय दरा तीन बेड़ा तुन्दती किर्रय। करम नू तीन बेड़ा किर्रय। और करम नू पूजा अन्ने मने उपास पियास ननय चेडर के होनय। आर गही तंगियो तम्बई की एड़पा ती लोटा नू अम्मे काली, धुवन काली, इन्ना लेके सिंदरी काली, आर एकासे ननय। आर जोन धरती नू तीन बेड़ा आ मइय्याँ ने एकासे किर्रतल नय करम की कूटी कूटी, करम गडर करिया, आ कूटी कूटी नू अम्मे तुन्दती तुन्दती नीन किर्रय। धरती की पूजा, अन्ने मनी पूजा। तले अन्ने नू मेमन चाला अयो हूँ तिंगिया तिन्ने पूजा ना। ते इन्दा बार की एंग्है कत्थन मुंजल ना। ये सुकरो धरम दई हिको, इदिसन ज्ञान की भंडार, और आ ज्ञान रई जो किताबी ज्ञान मल्ला। इन्ना पढ़ा लिखार की बहुत ज्ञानी बन्नर, पढ़ा लिखार की बहुत सारे विद्या तेंगनर, लेकिन इदी गही खुद चाला आयो तिंगिया चाल चिआ चिआ, और आ ज्ञानन इन्ना तेंगा लगिया, और इन्ना ती मला बहुत पहले ती इदी गही सरना नू बरनर, बहुत सारे बरनर। से ले जेतना भी दई बार बार बाचा के नमा गे धरम ननख ननू आलर गही शिकायत अम्बा नन्ना। नेखय हूँ अम्बा शिकायत रन्ना। एम हूँ काम नन्दन तो शिकायत रन्ना तो बड़ा मनोबल कमजोर मनी काली, इदी गही हूँ कमजोर मनी काली। से ले बअनर कि एका धरम ता आलर अपने आलारिन शिकायत नन्नर, आ धरम परदना बड़ा मुश्किल मनी काली। इन्ना ईर गही 20 से 25 से 30 साल धरम नन्ते हुए मंजा लगी, लेकिन इन्नेम शिकायत और निंदा की चलते नम्है धरम आगे परदा पोल्ला लगी। से ले अपन धरम शिकायत अम्बा नना, अपन अगुवारिन शिकायत अम्बा नना, बल्कि नीकिम शिकायत ननर आरिन रोकना की जरूरत रई। इन्ने नन्ना समाज गे एरदन आर गही धर्म के प्रति थोड़ा भी इन्द्रिम बाचर लड़ाग मारपीट नना गे तैयार मनर कालर। लेकिन नाम कुँड़ुख़त बुड़बा कालत, इन्ना नम्है धर्म के प्रति शिकायत ननर, नमा गे मजा लग्गी मेना गे। नम्है धर्म के अगुवा अगुवा ननर, आर गही कत्थन मेना गे नमा गे मजा लग्गी। लेकिन नम्है सोच बहुत कमजोर रई, नमा गे होरमर गे इन्ना अख़ना रई कि सरना के महत्व अख़ना रई, सरना एन्दरा हिको, अदी गही नमा गे ओन्टा ओन्टा अहमियत अख़ना रई, और सरनन तिम बरओ तो नम्है धरम और करम और ओन्टा ओन्टा ख़ोंड़रो और समटरो। ते एन बआ चाहोन कि आगे ते दई अपना कार्यक्रम शुरू ननो, तो ताकि शुरू नन्ता दई। और मने जय धरम। जय धरम।